सभी को बसंत पंचमी की शुभकामनाएं। आज तो सरस्वती पूजा को हम भी पीला पीला वस्त्र धारण के लियो। आज धूप से बचने के लिए चश्मा तश्मा ले ले लियो। घर से सीधे पहुंच गए रेड रोज पब्लिक स्कूल कुम्हरामा, जहां सरस्वती पूजा के तैयारी चल रही है। देखो, लक्ष्मी एकदम गैरा काटे में लगल है। सुन, जरूरी है ये सब करना? नहीं, उन्हें मैडम भी अपना फोन पर बतिया रहा। इन्हें देखो, कल्याणी से भी नहीं रहल गए, सब बदनामी हो जीते। वो भी आके काट रहा। सब मिलजुल के प्रसादी बन रहे सरस्वती पूजा के। उन्हें रवि सर भी लगा पूजा पाठ के तैयारी में। कल्याणी मिस, अवनीता मैडम देखो भुरकुंडा तैयार कर रहा। ओकर बाद एने प्रताप सर के निर्देशन में पूजा भी शुरू हो गलो। सब बाल बुतरू भी जे सहल हले, जे खेल कुछ नहीं। एने बुतरुअन देखो कितना एंजॉय कर रहे। आरती, पूजा के बाद आरती हो, अंतिम में आरती हो रहे। सब बुतरू बाल खड़ा होकर आरती गा रहे सरस्वती जी के। ऐसी मानता है कि वे सरस्वती की पूजा करे से विद्या आवो है। अब आवो है कि नहीं आवो तो बुतरुआ ने बतेते, लेकिन जिससे मन में संतुष्टि हो, वही काम करना चाहिए। इसलिए जरूरी है बतावल जाए, कहल जाए कि विद्या के देवी सरस्वती है। ओकर बाद देखो, सब बुतरुअन एंजॉय के बाद हमरो देखो एकदम अभी रिया से एकदम बोर कर दिलके। ओकर बाद खूब डांस उंस भी बुतरुअन करके एंजॉय कैल के ओकर बाद पहुंच गेलिए कुंजेला सरस्वती मंदिर, जहां भी धूमधाम से सरस्वती पूजा संपन्न होले।